तो तोहनी के छुआ के स्कूल भेजा था, 10-15 टका पैसा भी देता, हलो स्कूल नहीं जाते। काहे नहीं जाते, एक बार सोचा और की करले जाए, उटा गम पाता नहीं। तो इटा जाने खातिर मोर वीडियोटा पूरा देखा, तोहनी गम पाए जाबा की करले तोहनी के छुआटा स्कूल जाए। तो हेर को मैं tips and tricks के ऊपर काम करेला और हेर को मैं वीडियो देखे चाहे हले मोका फॉलो कर ले और पारले मोर वीडियोटा शेयर कर दे, जाते कि मोर फेसबुक चैनलटा ग्रो हो जाए। तोहनी के सपोर्ट के बहुत दरकार है मोके। तो मैं तोहनी के बता देती तोहनी के छुआटा काहे नहीं जाते। तोहनी के छुआटा गादा है कोनो सब्जेक्ट में पढ़े में और এটা प्रूफ करे है होले तोहनी गांव घर में पढ़ाया छोकरा छोकरी सब है, उ सब का आन और पढ़े के तोहनी के छुआटा के दे और तोहनियो संगे बैठा देखा कौन सब्जेक्ट में बेया है, उ सब्जेक्ट में तोहनी पढ़े के उके ट्यूशन देवा। यदि बा उ पार जाए, तब जाके तोहनी बोलबा जे बेटा, स्कूल नहीं जा बोल के, हलो छुआटा तोहनी के बात काट के स्कूल जाई, इतना पढ़े के लिए ध्यान दे। तो उटाई मेन कारण है कि उ सब पढ़े के लिए नहीं पारथन कोनो सब्जेक्ट में बोल के स्कूल नहीं जाथन। और किसुमान के तो परिस्थिति भी खराब होला बोल को नहीं जाए ना। तो मैं सबको ना के नहीं बोलती और माने पढ़ाई हटाई होला कि जे स्कूल गाधा के गुने प्राय आदमी नहीं जाए ना। और किसुमान तो बीमार सेमार है और घर के किसुमान माने छोटो में हमनी के आदमी के किसुमान के माने जिम्मेदारी है जे उ सब है, तो उ सबको मैं नहीं बोलती। तो उ सबको कोनो একটা उपाय निकला दिख लगी, जाते कि उ सब ভাল से पढ़বেন। আর কিছুমান के देखबे 9-10 पढ़े ना और छोड़ देना, मैट्रिक देवे नहीं करे ना और मैट्रिक दिलो ब्याह करल पीछे छोड़ देना। उ सबको मैं कारण पाही केटा मन, तो उटा मैं नेक्स्ट वीडियो में बनाम। तो आरो तोहनी के ऐसने वीडियो लागी होले मोका फॉलो कर लेबा। आरो যদি বা तोहनी सामने ভাল आइडिया है कोनो टॉपिक के, तो मोके कमेंट में लिख देबा, मुई उटाके वीडियो बनाम। और हमनी के आदमी में थोड़ा सपोर्टटा कमती देना। मुई गम पाथी 50 जन में हो सकला 20 जन देख पारे ना या 5-6 जन देख पारे ना, लेकिन सपोर्ट पाम इतना में गम पाथी। हो सकला देरी से, लेकिन पाम निश्चय। और रहे आशा से वीडियो बना थी, काहे एक बस्ता आलू में सबटा आलूटा बेया नहीं होला, एक दुईटा होला, ओटा में गम पाथी। तो ওরকমে सोच के आरो बना थी। এখন देखे है कि आगे जाके की होते की नहीं, तो अब जी हुई देखा जाए। आरो 2 বছর মান बनाम या 1 বছর মান बनाम, যদি বা গ্রো नहीं হলে छोड़ देम यूट्यूब এই फेसबुक चैनल আর কি। তো कोशिश तो करे লাগে না, ওটাই कोशिशটা মই করতি বর্তমান এখন। तो रिजल्ट देखे है आखिरी में की होते। आरो तोहनी सामने तोहनी के যদি বা एप्स डाउनलोडिंग करके या शेयर करके पैसा कमाए के है हले बताबा, मुई उकरो खातिर वीडियो बनाए के कोशिश करम। आरो रोज दिन ऐसन इन्फॉर्मेशन वाला वीडियो आने के नहीं पड़ेला बोल के जीती मैं वीडियो माने कॉमेडी समेडी चैनलटा में हेरी दे दिला, अपलोड कर दिला, तो उटा खातिर बेया নাই পাবা। আর চ্যানেলটা এডজাস্ট হল রही बोल के मैं ওই वीडियो किबा किबी दे दिला, उटा मो बेया वीडियो नहीं दिला, सब भाले वीडियो रहेला। तो आशा करती तोहनी के भाले लागले वीडियोटा और भूल बोल दिले सॉरी, माफ करबा। तो इतनाटाई बोले रहे।